पोखरी भितर आसुछि विकटाल शब्द घू घू गर्जन रे प्रकंपित पूरा अंचल बौद्ध जिला हरबंगा ब्लॉकर महलिकपड़ा गाँ लोके भयभीत घंटाए कि 2 घंटाए नुहे राति अधरू शुभुछि भयंकर गर्जन। महलिकपड़ा पंचायतर संकुरी गाँर मोहन साही निकट एक पोखरी भितर भयंकर शब्द आसुवा गाँ लोके कहते। पोखरी में पानी कम रही केवल अनाबना गछ रही राति अधरू एजाए भयंकर शब्द होता नहीं गाँ लोकों मध्य भयर वातावरण सृष्टि होइछि। पाखरे छोट पोखरी अच्छी पोखरी ठारे राति 12टार गोटे शब्द होउची जोटा शब्दटा छाती भयंकर छाती कान पूरा भयंकर लगुच जदि गवर्नमेंट तरफ किसी प्रतिकार कराए ताहले आम समस्ते खुशी हो। बंध पोखरीटार गोटे साउंड होची मेसीन मेसीन भाया गोटे साउंड शो शो होची जोट रोचे कि बंद जाऊँ दिन 12 दिन 10 है कि समस्ते आसिक हाहाकार देखा कि बंद होनी गोटे पंचायत आम लोक देखा। हरभंगा रिपोर्टर हिमांशु सह आम सहित फोन लाइन जोड़ी संपर्क अधिक सूचना देवाई। हिमांशु ये गतकाली रातिर घटना वर्तमान समय किसी स्पष्ट सूचना मिल पारुछि कि किए गर्जन करुछि एवं कौन पे गर्जन करुछि पूरा घटना उपर देखो मनोज यहाँ गतकाली ना गत 2 दिन हम राति 12टारू एभली गर्जन जिते भयंकर विकटाल शब्द अंचल प्रकंपित होता गाँ लोके छानी हो जाते सकाळु से स्थान पहुंची जे एक पोखरी भितर पोखरी रे पानी भी विशेष ना पानी एकमात्र गोटे फुट उच्चतार पानी अच्छी सहित पोखरी भितर अनाबना घास गछ उठी तारी भितर विकटाल शब्द जमती कि बड़ धरणर पवन होउची पाखापाखि 200 बेगर जमती पवन हेले जमती साउंड हुए घू की आवाज होउची जा फल लोके भयभीत हो जाइछन्ती कोठू पवन आसुची कहीं एमती शब्द होउची ताकू नहीं कि लोके भयभीत होगा सहित अंचल गोटे कोकुआ भय सृष्टि लगातार भाव 2 दिन धरिकी एभली हेबापर आज सकाळ 10टारे से साउंड बंद होती घंटा को घंटा पुणी से विकटाल स्वर शुणा मिली पोखरी भितर किंतु एपर्यंत घटनास्थल जिला प्रशासन हूँ कि कौन अधिकारी पहुंची ना लोक मानू ए बाबद किसी सूचना देवे जे कौन विकटाल शब्द पोखरी भितर बाहर यार कारण कौन से बाबद लोक सचेतन करने कौन अधिकारी पहुंची ना किंतु लोक मैंने भयभीत अच्छी एभली पोखरी भितर एभली विकटाल स्वर जो शब्द आसूची कौन आसूची किए करुच्ची कहीं शब्द आसूची कौन जीवजंतुंकर एभली शब्द हम ना कौन दैविक शक्ति अच्छी कि ताकू नहीं गाँ लोक भिन्न भिन्न लोक स्थानीय लोक जो मैंने रही जो ग्रामवासी मैंने रही तो पोखरी पाखापाखि जो मैंने रही से ये प्रथम घटना ना पूर्व एमती घटना घटी ना यहीटा प्रथम घटना गत 2 दिन तले राति 12टारू अर्थात शुक्रवार राति 12टारू एभली विकटाल स्वर कंटिन्यू चली आज सकाळ 10टारे बंद होईछि घंटा को घंटा टिके छाड़िला परे पुणी से शब्द आसुची विकटाल शब्द लोक मैंने से पाखरे जगी बसंती जीवाई भय कर पोखरी को जेहेतु किए शब्द करू विकटाल शब्द कौटू आसूची कौन जीवजंतु करूना तो केमिति आसूची दैविक शक्ति रही कि एभली लोक मैंने जेहेतु अंधविश्वास भी वर्षा कर लोक मैंने भयभीत अच्छा संकुरी ग्रामर लोक मैंने। ओके निहाती भाव अनेक धन्यवाद आम सहित अधिक आलोचना करते हरभंगा रिपोर्टर हिमांशु साहू संपर्क में।